गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं। सुस्वागतं, शरणागतं गुरुदेव। हरि बोल, श्री राधे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। हरि बोल, श्री राधे। गुरां दी सूरत रब दी मूरत। गुरां दी सूरत रब दी मूरत। रब दा ए स्वरूप मैनू वेख लैण दे। रब दा ए स्वरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। माली बन के आया, मैनू वेख लैण दे। ए तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। गुरां दी महिमा गाई दा जावे, गुरां दी महिमा गाई ना जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैन दे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैन दे, मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे, मैनू वेख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैन दे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। श्री राधे। हरि ओम नारायण, हरि ओम। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। आ मिल हारां वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालिया, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। हरि बोल। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से श्री राधे। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। जपां तेरे नाम दी, मैं रट्टां तेरे नाम दी। आ मिल आले वालिया, माला जपां तेरे नाम दी। आ मिल राधा वालिया, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। हरि बोल। पहला मटका गुरु नाम दा, सतगुरु रंग चढ़ाया। पहला मटका गुरु ला जपां तेरे नाम दी, आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल आले वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे हरि बोल। श्री राधे हरि बोल। हरि बोल। ताली की सेवा करते बड़े भाव से। माला दे हर मणके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। माला दे हर मणके पिच्छे कृष्णा कृष्णा गावां। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। सांस सांस नाल सिमरन करना, गीत गोविंद दे गाना। जिस माला ते नाम नहीं है, जिस माला ते नाम नहीं है, ओ माला किस काम दी, रट्टां तेरे नाम दी, आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। नरसिंह भगत कबीर दास ने कृष्णा कृष्णा गाया। संत फकीरां फेर के माला हरि दा दर्शन पाया। तू भी जप लै नाम दी माला। भाई, मेरे पीछे सारे गाओ। तू भी जप लै नाम दी माला, तू भी जप लै नाम दी माला। मुरली बन जा श्याम दी, रट्टां तेरे नाम दी, आ मिल हारां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। श्री राधे। आ मिल कुंडलां वालेआ, माला जपां तेरे नाम दी। माला जपां तेरे नाम दी, माला जपां तेरे नाम दी, माला जपां तेरे नाम दी। जय जय श्री राधे श्याम। बालकृष्ण लाल की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपालेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, गौरी गणेश भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय। जयकारा श्री राम बलिदा बोल सांचे दरबार की जय। आवे कान्हा नी मैं थक गई आं औंसियां पा। आवे मोहिना, नी मैं थक गई आं औंसियां पा। आवे श्यामा, थक गई आं औंसियां सीयां पाओ। जय हो। जय हो। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। अक्खियां दे विच रातां लंघियां, हो जाए नित सवेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कन्न जी वल फेरा। भुल्ल भुलेखे मुरली वाले, पा कन्न जी वल फेरा। ओए आवे कान्हा। थक गईयां सीयां पा। आवे मोहना। थक गईयां सीयां पा। मैनूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। सानूं तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। आवे कान्हा। थक गईयां सीयां पा। आवे मोहना। थक गईयां सीयां पा। जय हो। हरि बोल। हरि बोल। विच रीतां मुकदी जावां, काल तौले आ। विच रीतां मुकदी जावां, काल तौले आ। दीवे प्यारे बुझन न आए, बैठियां केल मुकाए। दीवे प्यारे बुझन न आए, बैठियां केल मुकाए। आवे कान्हा। थकदियां होसियां पार। आवे मोहिना। थकदियां होसियां पार। मैनू तेरे मिलन दा चाऽ। तेरे मिलन दा चाऽ। ओए आवे कान्हा। थकदियां होसियां पार। आवे मोहिना। थकदियां होसियां पार। जे पापन दे मत्थे नी लगना, सपने विच तू आ जा। जे पापन दे मत्थे नी लगना, सपने विच तू आ जा। हसन दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। हसन दा मैनू चाऽ ना कोई, रोना ही सिखला जा। आवे कान्हा। थक गईयां होसियां पार। आवे मोहिना। थक गईयां होसियां पार। मैनू तेरे भगवान दा रिश्ता अपने भक्त कन्नै। भक्त कैसा होंदा? भगवान आखदे कि मिगी सब तो प्यारा अपना भक्त ऐ। भगवान दे इक भक्त विदुर। विदुर दे घर भगवान ने साग खादा। भगवान खंदे नहीं है, पर ओह् प्रेम कन्नै सब कुछ खाई लैंदे। कुसै च प्रेम होवे, अस भी बड़ा बड़ा सोहना भोग लाने आं, पर साढ़ा ओह् खंदा नहीं। अस भी धरने आं ओह्दे अग्गें, साढ़ा नहीं खान आंदा। क्यों? खरे साढ़े बिच ओकड़ा जे प्रेम नहीं हो, क्योंकि उसी कुसा ने भी बस च कीता ते प्रेम कन्नै कीता। विदुर जेह्ड़े हे, एह् कृष्ण दे भक्त, श्याम सुंदर दे। और धृतराष्ट्र दे प्रधानमंत्री भी है। थोड़ी बात करना। प्रधानमंत्री दी नौकरी करदे हे विदुर, प्रधानमंत्री। इन्ना सच्चा सुच्चा हा। आखदे, इक ते पाप बंदा करदा, इक जेह्ड़ा कोल खड़ोइयै दिखदा, ओह् बी पापी होंदा। विदुर भगवान गी राजे धृतराष्ट्र गी आखा दे, "राजन, एह् जेह्ड़े पांडव न, एह् अद्धा दे हिस्सेदार न, ते तूं अद्धा हिस्सा जेह्ड़ा उ'नेंगी देई ओड़।" उद्धरा दुर्योधन आई, दुर्योधन पापी ही। दुर्योधन ने आखेआ कि तू साढ़े घरा रुट्टी खाइयै ते साढ़े अग्गें आसन खाइयै तरीफ तू पांडवें दी करा दा। विदुर गी ओह् गल्ल लग्गी। विदुर ने उस्सा मौके प्रधानमंत्री दी नौकरी छोड़ी ओड़ी। ड्योढ़ी गी मत्था टेकेआ। उन्नै आखेआ, "जित्थै मनोवे नेईं, उत्थै केह् करनी नौकरी? हून नौकरी करङ ते इक्को बंसी आह्ले दी करङ, इक्को भगवान दी करङ।" प्रधानमंत्री दी नौकरी छोड़ी, ड्योढ़ी गी मत्था टेकेआ ते चली गेआ गंगा दे किनारे। उस गंगा दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाई लेई। बस राम राम जपना, कृष्ण कृष्ण जपना। भगवान जिसी अपना बनांदा ना, ओह्दे कोल सब कुछ खोई लैंदा ऐ। उन्नै आखे दा ऐ कि जिसको मैं अपना बनाता हूं, उससे मैं सब कुछ छीन लेता हूं। कैली भला? कि उसी मेरे कन्नै प्यार होई जाए। विदुर ते विदुरानी दोए गंगा दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाइयै रवा दे, खूब भजन करा दे राम नाम दा। करना भी चाहिदा, होर दुनिया च है केह् ऐ इत्थै? उ'ऐ दुनिया च अमीर बंदा ऐ जेह्दे कोल परमात्मा दा नाम ऐ, बाकी सब कंगाल न महाराज। मैं सना दा हा गंगा दे किनारे राम राम जपदे जपदे बुढ़ापा आई गेआ, शरीर बड़ा कमजोर होई गेआ। सारी सारी दिन, सारी सारी रात कृष्ण, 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 कृष्ण करदे रौह्ना। जिसलै बड़ी याद औनी बंसी आह्ले दी ते रोन लगी पौना। भगवान ने आखे दा कि जो मेरा भक्त होता है, कभी रोता है, कभी हंसता है, कभी नचता है, कदे चुप होई। ये पहचान होनी। पर जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। भगवान ने आखेआ, जेह्ड़ा मेरे लेई इक अत्थरू कढदा, ओह्दे लेई में 1000 अत्थरू कढना। नारायण। आखदे उस्सा समें भगवान कृष्ण पांडवें दे दूत बनियै, शांति दूत बनियै संधि कराने वास्ते दुर्योधन कोल आए। ते विदुर अग्गें कृष्ण, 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 कृष्ण करदा हा, बुढ़ापा आई गेदा हा। कुसा ने ताना मारेआ, केह् आखेआ, "ओ विदुर, सारी दिन कृष्ण कृष्ण जपना होना, अज्ज कृष्ण उस रस्ते लंघना ई जिस रस्ते तेरा घर। इद्धरे लंघी उन्न दुर्योधन दे घर जाना ई अज्ज। दिक्खने आं भला तेरी झोंपड़ी च औंदा ऐ कि नेईं औंदा।" गल्लां लाने आह्ले बी होंदे भाई, ताने मारने आह्ले बी होंदे। विदुर, जिस रस्ते तू रौह्ना, इद्धरे मुरली आह्ला आवा दा, अज्ज दुर्योधन दे घर जा दा, दिक्खने आं भला तेरे घर औंदा कि नेईं औंदा। हून विदुर ने सारी उम्र भगवान दे नां दी कड्ढी दी ही। जिसलै पता लग्गा ना कि मेरा मुरली आह्ला इद्धरे लंघना, अज्ज विदुर गी नींदर नहीं पवा दी, सवा दा नहीं, अंदर बाहर, अंदर बाहर फराटियां मारा दा। मना च सोचा दा कि पता नहीं मेरे गरीब दे घर भगवान औग भी सही कि नहीं। नींदर नहीं पवा दी, कदे अंदर जंदा, कदे बाहर जंदा। विदुर रानी ने पुच्छेआ कि महाराज जी, केह् गल्ल, अज्ज तुस सवा दे हन्नी, केह् गल्ल ऐ? आखेआ ना जिसलै, "अज्ज तुस सवा दे हन्नी, केह् गल्ल ऐ?" ते विदुर दी अक्खियें च अत्थरू बगी, रोई पेआ। भगवान दी याद आई। आखन लगा, जेह्दे नां दियां अस मालां फेरने आं ना, सारी दिन कृष्ण, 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 कृष्ण करदे रौह्ने आं, भलिये लोके, अज्ज उन्नै इद्धरे लंघना बूहे बिच, दुर्योधन दे घर जाना। जे ओह् साढ़े घर नेईं आया ते दुनिया अग्गें ताने मारदी ऐ, क्योंकि अस गरीब आं, दुर्योधन राजा ऐ। अक्खियें च अत्थरू बगियै रोई पेआ। कैली कि भगवान कन्नै प्यार ऐ। ते भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूं।" गल्ल प्रेम दी ऐ महाराज जी। उद्धरा ओह् गरीबी, उद्धरा कक्खें दी कुल्ली, बिरले बिरले कक्ख। बेचारा सोचा दा कि जे भगवान आया ते में बठांग कुत्थै, जे भगवान आया ते में खलांग केह्? इस करियै होई सकदा मेरे गरीब दे घर ओह् नेईं आंदा। रोई पेआ बेचारा। जित्थै भगवान दे फोटो लाए दे हे ना अंदर पूजा रूम, उत्थै बेहियै बिदुर रोआ दा। जिसलै बिदुरानी ने दिक्खेआ मेरा पति रोआ दा, बिदुरानी आखा दी, "महाराज, तुस की रोआ दे?" आखा दा, "होई सकदा साढ़े गरीबें दे घर ओह् नेईं आवै, क्योंकि अस गरीब आं। दुर्योधन राजा ऐ, जे ओह् साढ़े घर नेईं आया ते दुनिया ने ताने मारना, क्योंकि अस सारी उम्र होई गेआ ओह्दी भक्ति करदे।" ते बिदुरानी आखा दी, "महाराज, तुस रोवो निं, क्योंकि बंसी आह्ला गरीबों का यार है, ओह् दुखियें दा यार ऐ, ओह् बेसहारें दा सहारा ऐ। मेरी आत्मा बोला दी ऐ कि ओह् साढ़े घर जरूर आग।" दिक्खो घर आह्ली दा विश्वास, क्योंकि ओह् गरीबें दा यार ऐ। मेरा कन्हैया गरीबों का यार है, वो हमारे घर में जरूर आएगा। बेचारी दिलासा देआ दी अपने पति गी। फट्टी दी धोती ऐ, राम राम जपियै शरीर सुक्की गेदा ऐ। बिदुर अंदर बाहर फराटियां मारा दा, भगवान दूए रस्ते लग्गे। होर रस्ते दुर्योधन ने उसी भगवान गी लेई गेआ। जिसलै दुर्योधन दे घर गेआ, विदुर गी पता लग्गा कि भगवान ते चली बी गे। बेचारा सोचा दा हा, चलो जे नेईं घर आग ते इद्धरें लंघग ते मिगी दर्शन करी लैंग, दर्शन करियै गुजारा करी लैंग। पर भगवान दूए रस्ते लंघी गे। जिसलै विदुर गी पता लग्गा कि भगवान ते उठी गे न दुर्योधन दे घर, बेचारा अंदर बड़ियै रोन लगी पेआ। भी तुगी आखदा हा ना कि साढ़े गरीबें दे नेईं आंदे। भगवान दे फोटो अग्गें बेहियै आखा दा, "बंसी आह्लेआ, तुगी रब तां मन्नां जे तू मेरे घर अज्ज भोजन कर, मेरा साग खाए, तुगी रब तां मन्नग।" जे अज्ज दुर्योधन दे पकवान छोड़ियै ते विदुर दा साग खाए, तुगी तां अज्ज रब मन्नग। तू अंतर्यामी। जिसलै दुर्योधन दे मैह्लें च भगवान गे, विदुर गे, भगवान गे, ते दुर्योधन ने अग्गें बड़े ढोल बाजे कीते दे स्वागत लेई, पर बिच प्रेम नेईं, इ'यां फार्मलिटी। फार्मलिटी ना भगवान गी अच्छी लगदी, ना संतें गी अच्छी लगदी। लोक दिखावा, एह् जेह्ड़ा लोक दिखावा, एह् लोकें च रौंह्दा, एह्दे कन्नै भगवान खुश नेईं। अज्ज कलयुग च सिर्फ लोक दिखावा रेही गेआ, छड़ा ड्रामा। सामने कोई लब्भे ते मूंहा पर इ'यां हस्सी ओड़दे, लेकिन पिच्छों दा ओह्दी निंदेआ करदे। एह् फार्मलिटी होंदी। प्रेम ते खत्म होई गेआ महाराज जी, प्रेम ते रेहा गेआ। हर कोई मनुक्ख सड़ी, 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 सड़ी कोला होई गेआ। पर केह् होई गेआ? चेहरे उप्पर रंग गै निं रेह् दा, फकोई जा दे बस। जे कोई म्हल्ले कोठा शैल बनांदा ते ओह्दा कोठा दिक्खी दिक्खी म्हल्ले आह्ले फकोंदे रौंह्दे, सड़ी जंदे। केईं ते कोठा दिक्खियै गै हॉस्पिटल पुज्जी जंदे। तुस ते निं ओह् सड़दे ऐ। जे कुसै दा बच्चा शैल नंबर लेइयै पास होई जाए ते तां बी फकोई जंदा म्हल्ला, ते इं'दा बच्चा पास की होई गेआ? एह् जेह्ड़ी सड़ने आह्ली आदत ऐ ना, एह् कुसलै बंदे गी होंदी जेह्दा दिल बमार होऐ। दिल बमार ऐ जेह्दा, ओह् सड़दा भुजदा बंदा। शरीर रोगी होई जाग ते डाक्टरें कोलों ठीक होई जाग, पर दिल रोगी होग ते ओह् सत्संग च ठीक होग। जे म्हल्ले कुसै दा बच्चे दी नौकरी लग्गी ऐ ते तां म्हल्ला सड़ी जंदा, फकोई जंदे लोक। केइयें गी ते कठुए पजाने पौंदा हॉस्पिटल। किन्ने दिल घट्ट होई गेदे न साढ़े। फिर सोचने आं, म्हल्ले बच्चा दी नौकरी लग्गी ऐ, हुन गली म्हल्ले दी गल्ल ऐ, कुतै मबारख देनी, पर मबारख देने आह्ला मूंह गै निं रेह्दा होंदा। मबारख देने आह्ला बी मूंह चाहिदा होंदा। मूंह काला स्याह, सड़े फकोए दा, मबारख कि'यां देनी? मबारख बी तां गै अंदरा निकलदी जे खुशी होवे ते। ते दूए त्रिये दिन कुतै मूंह धोइयै साफ शीशे च दिक्खियै जाना। ते खरे अगले दे घर होन लगी पौंदे। अपशगन करना उत्थै जाइयै। मैं सना दा हा कि दुर्योधन ने फार्मेलिटी की, प्यार मासा नहीं है। दुर्योधन कृष्ण दी गल्ल ग्वाला आखदा हा। इक भगवान आवे ते सारे गै लोक भगवान गी पहचानी लैंदे न, बिरले बिरले लोक उसी पहचानदे न, जेह्दे उप्पर ओह्दी किरपा होऐ। इक भगवान दी ते इक संत दी पहचान बड़े घट्ट लोकें गी होंदी। आखदे उस्सा मौके दुर्योधन ने बैंड बाजे कीते दे, ढोल कीते दे भगवान दे स्वागत लेई, लेई आ मैह्लें च, बड़ा सोह्ना मैह्ल संगारे दा। आखन लगा, "कृष्ण, दिक्ख, तेरे वास्ते में किन्ना सोह्ना मैह्ल संगारे दा, तेरे रौह्ने लेई में किन्ना अच्छा बंदोबस्त कीते दा।" भगवान आखा दे, "में तेरे मैह्लें च नहीं रौह्ना।" कैली? "तेरे मैह्लें च मेरा दम घटोआ दा। मी तेरे मैह्लें च नहीं रौह्ना ऐ, तेरे मैह्लें च मेरा दम घटोआ दा।" अड़ेआ, भगवान, उसी केह् लोड़ ऐ चिमचागिरी करी करी? दुर्योधन दा अहंकार भन्नी ओड़ेआ भगवान। अहंकारी बंदा जेह्ड़ा होंदा ना, बड़ियां फौड़ां मारदा, फौड़ां इन्नियां मारदा ते करतूत दवानी दी नहीं होंदी। फौड़ मारने कोला बेहतर ऐ कि अस कुछ करियै दसचै। अज्ज रेहियां लोकें कोल सड़ियां फौड़ां, झूठा दियां पंडां बन्नी आ दे। उस्सा समें फिर आखन लगा, "दिक्ख, में तेरे वास्ते अमरीका चों हलवाई मंगाए दे, किन्नी शैल रुट्टी बनाई दी, किन्नी शैल पकवान बनाए दे।" दुर्योधन आखा दा, भगवान आखा दे, "में तेरे घर रुट्टी नहीं खानी।" कैली कि भगवान है, ओह् ढिड्ड जानदे, भगवान ढिड्डा दियां बुज्झी लैंदे। अड़ेआ, अंदर प्रेम नहीं होवे ते रुट्टी खाने गी मन करदा? रुट्टी भी उत्थे खादी जंदी जित्थे प्यार होवे। भगवान आखा दे, "में तेरे रुट्टी नहीं खानी।" क्यों? रुट्टी उत्थे खादी जंदी दुर्योधन, जित्थे प्यार होवे ते जां फिर बंदे गी भुक्ख लगी दी होवे। भुक्ख मिगी है नहीं ते प्यार तेरे अंदर है नहीं, तेरे रुट्टी कि'यां खां में? भन्नी ओड़ेआ अहंकार भगवान। कैली? उधर विदुर बेचारा भगवान दे फोटो अग्गे रोआ दा। गंगा दे किनारे विदुर आखा दा हा, "मुरली आलेआ, तू भी रब तां मन्ना जे अज्ज तू विदुर दे घर साग खा। दुर्योधन दे पकवान छोड़ी अज्ज विदुर दी रुट्टी खाएं, परमात्मा तां मन्ने, तुगी रब तां मन्ने।" ओह् प्रार्थना करा दा हा बेचारा। ते प्रार्थना च बड़ी शक्ति होंदी महाराज। जिल्ले भगवान दुर्योधन दे मैह्लें च बी नहीं रेह्, ओह्दी रुट्टी बी नहीं खाद्धी। कैली कि रुट्टी खलाने आह्ले च प्यार ते चाहिदा। मैं बी जिसले कुसै दे घर जन्ना ते पैह्ले रसोई झांकी मारना, ते जेह्ड़ी रुट्टी बनाने आह्ली ओह्दा मूंह कि'यै लेआ। सच्च आखा दा मैं, सड़ी फकोई दी ते नहीं ऐ रुट्टी बना दी, दुखी होइयै। जे ओह् दुखी होइयै रुट्टी बना दी होग ते गैस होई जानी। बाद च ऐवें कैप्सूल खंदे रौह्ना। नेईं, ठीक ऐ, में पैह्ले चैक्क करी लैन्ना रुट्टी बनाने आह्ले, जे ते ओह् खुशी-खुशी बना दी होग, ते फिर ते भाई रुट्टी खाइयै बी मन भगवान अ'ल्ल जंदा। ते जे अग्गें गै ओह् बचैरी सड़ी फकोई दी ऐ, ते कुत्थै खाइयै गैस करनी अपने आप? तां बी पैह्ले रसोई झांकी मारना। पर इत्थै खरा तुसें दो माइयां लाई दियां, ओह् खरियां न बचैरियां, रुट्टी बनांदियां, पैह्ले खंदियां ते फिर खलांदियां। बड़ियां अच्छियां होंदियां, बलगदियां रौंह्दियां बचैरियां। मुड़े दा घरा ते घर शास्त्री गी बाड़ना नहीं। शास्त्री रवे कलम कोला उप्पर खाए पिए ते नंद लै। ठीक भी ऐ। घर नहीं बाड़ना, कुतै घर दे भूत नट्ठी नहीं जा। संतें दे चरणें च बरकत होंदी। जित्थै महापुरुषें दे चरण पेई जान, उत्थै बेबरकतियां खत्म होई जंदियां। आखदे, उस्सा समें भगवान आखन लगे, दुर्योधन आखन लगा, "एह् ग्वाला गवां चारने आह्ला, इसी केह् पता कि रुट्टी कि'यै लेई शैल होंदी।" लब्भी गेआ ना ओह्दा असली करतूत। जेह्ड़े इ'यै जेह् लोक होंदे ना, इ'यां मूंहा दा मिट्ठे होंदे ते पिच्छों निंदेआ करदे। ते संत ते भगवान बंदे दे ढिड्डे गी पढ़ी लैंदे, ओह् ढिड्ड पछानी लैंदे बंदे। क्योंकि ओह् भगवान दा भजन करी, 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 करी उ'नेंगी सब पता लग्गी गेदा होंदा। उस्सा समें भगवान ने केह् कीता? भगवान आखन लगे, "भाई, मेरा विदुर कुत्थै ऐ?" करने आह्ला विदुर, जिसी भगवान याद करदा। सारी दुनिया भगवान गी याद करदी ऐ, पर करने आह्ला ओह् इंसान ऐ जिसी रब याद करे महाराज। बंसी आह्ला आखन लगा, "भाई, मेरा विदुर कुत्थै ऐ?" जिसलै भगवान ने आखेआ ना, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" ते विदुर गी ते बेचारे गी लत्तां मारियै कड्ढी ओड़े दा। भगत ही ना, उसी ते धक्के मारियै कड्ढेआ। "मेरा विदुर कुत्थै ऐ?" जिसलै आखेआ भगवान ने, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" सारे चुप होई गे। भीष्म पितामह आखा दा, "प्रभु, मेरे घर हाथ कट्टी लैओ।" भगवान आखा दा, "तेरे भी नहीं कट्टने।" गुरु द्रोणाचार्य आखा दा, "प्रभु, मेरे घर हाथ कट्टी लैओ।" आखा दा, "तेरे भी नहीं कट्टने।" सारे बारी-बारी आखन लगी पे, "भगवान, साढ़े आओ, साढ़े आओ।" भगवान आखा दा, "नेईं, तुस सब पापी ओ, क्योंकि जिसलै द्रौपदी गी भरी सभा च नग्न करा दे ते तुस सारे उत्थै बैठे दे हे, इक्को बंदा नेईं, मेरा विदुर, मेरा विदुर कुत्थै?" करमे आह्ला विदुर, जिसी मुरली आह्ला याद। जिसलै भगवान ने आखेआ, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" ते विदुर उसलै घर रोआ दा, छम-छम अक्खियें चों अत्थरू बगा दे। केह् आखा दा हा, "कृष्ण, अज्ज तुगी रब तां मन्ना जे तू विदुर दी झुंपड़ी च आई जा।" अद्धी रात होई दी, भगवान भी बाजा मारा दा। अद्धी राती भगवान कृष्ण भी बाजा मारा दा, "आई जा मड़ा, गरीब दे घरा दा भोग लाई लै।" तो आखदे विदुर गी कड्ढी ओड़े दा हा। जिसलै पुच्छन लगे, "मेरा विदुर कुत्थै ऐ?" आखन लगे, "ओह् गंगा दे किनारे कुल्ली पाइयै रौंह्दा।" भगवान ने आखेआ, "फिर अज्ज मी विदुर दे घर रौह्ना।" गरीब बेचारा कक्खें दी कुल्ली पाई, घर आटा भी है नहीं ते चौल भी है नहीं। दिक्खो बंसी आह्ला कुंदा, "मेरा कन्हैया गरीबों का यार है, दुखियें दा यार है।" उसलै विदुर भगवान गी रोई-रोइयै जप ला दा। बला दा हा भगवान। अद्धी राती 12 बजे विदुर दे घर आई। केह् आखा दा हा विदुर भगवान अग्गें बेहियै? कीते आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे, कीते आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। ताड़ी मारो। हरि बोल। जय हो। जय हो। करे, भगवान गी हिरदे च बसाए। कृष्ण कृष्ण करदा रौंह्दा सारी दिन। केह् आखा दे? तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। तुसी सोह्ना सोह्ना हसदे ओ, साडे दिलां विच बसदे ओ। साडे दिलां विच बसदे ओ। कड्ढेआ नहीं ओ जांदा। ते दिलां विच बस गए ओ। कड्ढेआ नहीं ओ जांदा। कीते आमी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल, ताड़ी मारिए। जय हो, ताड़ी मारिए। सोसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। जिसलै इंसान दियां सारियां आसां मुक्की जान, सब आसां मुक्की जान, फिर बंसरी आह्ले उप्पर ओह् आंदा। फिर ओह् विदुर केह् आखा दा, प्रभु, कोई आस नहीं हो रही, ना घर आटा ते ना घर चौल। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। साडियां डोरां कच्चियां न, इक बार चली आ यार, किते आ मैं मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नूं मुरली वाला नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे ने, जिन्नूं हारां वाला नहीं मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं हारां वाला श्याम मिलेआ। असां करमां वाले आं, सानूं मुरली वाला। पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो। ताड़ी मारिए। जय हो। हरि बोल। जिसलै दरवाजा खड़केआ ते घर आह्ली आखन लगी, "विदुरानी, ओह् आई गेआ ई मेरा बंसी आह्ला, आई गेआ लभदा।" और राती दे 12 बजे कु'न औना हा? मुरली आह्ले औना। जिसलै दरवाजा खोलदी, सामने दिखदी ते बंसी आह्ला खड़ोते दा, श्याम सुंदर खड़ोते दा। जिसलै सामने मुरली आह्ले गी दिक्खेआ विदुर ते विदुरानी ने, दोए पैरें दे विच डिग्गी पे, वृद्ध होई गेदे, दोए भगवान दे चरणें उप्पर डिग्गी पे, छम छम रोआ दे, छम छम रोआ दे। विदुर दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, भगवान दे चरणें उप्पर पवा दे। महाराज जी, लोक ते पानिया कन्नै पैर धोंदे, विदुर ने अपनी अक्खियें दे अत्थरुएं कन्नै पैर धोई ओड़े भगवान। विदुर दी अक्खियें चों अत्थरू बगा दे, भगवान दे चरणें उप्पर पवा दे। भगवान दी अक्खियें चों अत्थरू बगा दे ते विदुर दे सिरा उप्पर पवा दे, क्योंकि भगवान आखदे, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" कोई मेरे लिए रोइयै ते दिक्खे महाराज जी। इस संसार लेई बड़े रोए आं, पर कक्ख नहीं बनेआ। ते दो चार अत्थरू बचाइयै रक्खेओ अपने मुरली आह्ले वास्ते। गले लाया, जिसलै गले लाया ते केह् आखा दे विदुर, केह् आखा दा? आखा दा, "प्रभु, मी सपना ते नहीं दिक्खा दा कि मेरे गरीब दे घर मेरा द्वारकाधीश आए दा ऐ? मी सपना ते नहीं दिक्खा दा भगवान? प्रभु, तुस सच्चे मेरे घर आए दे ओ, विश्वास नहीं होआ दा।" भगवान आखा दे, "विदुर, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी मड़ा, मिगी भुक्ख लग्गी दी।" भगवान आखा दे, "विदुर, मिगी भुक्ख ऐ लग्गी दी।" कुसी? महाराज जी, धन्न ऐ विदुर, जेह्दे घर जाइयै भगवान आखा दे, "मिगी कुछ खाना ऐ।" गल्ल ते प्यार दी ऐ महाराज जी। जिसलै भगवान गी अंदर बठाया, आखा दा, "अज्ज मी सारे दुख अपने मुरली आह्ले गी सनाने न, सारे दुख मी अज्ज अपने बंसी आह्ले गी सनाने न।" उस्सा समें विदुर केह् आखा दे, जिसलै भगवान ने आखेआ, "मिगी भुक्ख लग्गी दी ऐ ते घर कक्ख बी हैनी, ना आटा ते ना चौल।" चिंता बनी कि कैह्दा भोग लाचै बंसी आह्ले, केह् खलाचै? आए दा कु'न ऐ घर? रब्ब। अंदर कक्ख नहीं, कुछ भी नहीं है। बस इक माला गै घुमांदा, श्री कृष्ण, श्री कृष्ण करदा। गरीबी ने घेरा मारे दा। भगवान कन्नै प्यार जेह्ड़ा, ओह्दा नजारा बक्खरा ऐ। भामें पल्ले कुछ नहीं होवे, फिर भी नंद गै रौंह्दा। उस्सा समें महाराज जी, विदुर आखा दा, विदुर आखदा कि जेह्ड़ी कल पेंशन मिलनी, ओह् मी कल भुक्खे रेही लैगे, अज्ज टालियै ते भगवान गी भोग लाई दे। तू इसी गल्लें बातें लाया, कुतै टुरी नहीं जाए, घर कक्ख नहीं है। विदुर चली गेआ पेंशन लैन, ते विदुरानी ने केह् कीता, बूहे बिच केले दा लुंगर त्रोड़ेआ, कच्चे केले। बूहे बिच केले लग्गे दे हे, कच्चे केले, लुंगर त्रोड़ियै लेई आई, कुतै मेरा मुरली आह्ला भुक्खा नहीं टुरी आए। जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा टुरी आए, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। जो भी बंदे ने दान पुन्न कीते दा होंदा, ओह् सब खत्म होई जंदा। जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा, सराख होए दे साड़ी दे विच। ते भगवान गी केह् करा दी? केले कोड़ी कोड़ियै ना, ते सिलके दिंदी जा दी ते गुठलियां धरदी जा दी। होश गै नेईं, सुध बुध भुल्ली गेदी। ते भगवान भी सिलके खाई जा दे। केले दियां गुठलियां सुट्टदी जा दी ते सिलके दिंदे जा दे। भगवान भी आखा दे, "बड़ा मजा आवा दा, इ'यै लेहा मजा कदें मिगी भिल्लनी दे पैरें च आया, इ'यै लेहा मजा कदें कदें औंदा, जेह्ड़ा अज्ज तेरे केले दे सिलकें च आवा।" कन्नै कन्नै बेचारी अपने दुख सनांदी जा दी ऐ, कन्नै कन्नै सिलके दिंदी जा दी ऐ। 100 भ्राऽ बेहियै शराबां पिया दे। इन्ने धड़ी विदुर आई गेआ। ते इ'यै दुर्योधन आखा दा हा कि ग्वाला कुत्थै गेआ होग रातीं, कुदे घर गेआ होग। उस्सा समें जिसलै विदुर आया ते विदुर दुर्योधन गी आखा दा, "दुर्योधन, मिगी जेह्ड़ा तू कल पेंशन देनी ऐ द'ऊं रुट्टियें दी, ओह् मिगी अज्ज देई ओड़। कैह्ली कि मेरे घर कोई परौह्ना आई।" परौह्ना कौन आए दा? भगवान। परौह्ना भगवान आए दा। मेरे घर कोई परौह्ना आई गेआ, मिगी अज्ज कल्ला होंदा आटा अज्ज देई ओड़। ते दुर्योधन आखा दा, "कौन आया तेरे घर परौह्ना? उ'ऐ ग्वाला?" दुर्योधन ने उस्सा मौके अपने भ्रा दुशासन गी आखेआ, "दुशासन, इस विदुर गी धक्के मारियै बाहर कड्ढी ओड़। अज्ज दे बाद च एह्दी पेंशन भी बंद।" भगवान आखदे ना, "जिसी मैं अपना बनाना, सब कुछ खोई लैना।" मेरा वालिया साइयां रक्खीं चरणां दे कोल। भगवान नूं चरणें च रक्खेआ, बाकी दिक्खे जाग जो। ओ मेरा वालिया साइयां रक्खीं चरणां दे कोल, हारां वालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। मेरा वालिया साइयां रक्खीं चरणां दे कोल। हारां वालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। जय हो। ताड़ी मारिए। जय हो। जय हो। हरि बोल। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सुनावां किन्नूं। मेरी फरियाद तेरे दर अग्गे होर सुनावां किन्नूं। दूर नजर सब ऐबां वाले, कर तूं तक न मैनूं। दूर नजर सब ऐबां वाले, कर तूं तक न मैनूं। ओ कर तूं तक न मैनूं, रखियां चरणां दे कोल, हारां वालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल, मेरा वालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल। ओ रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल। रक्खीं चरणां दे कोल, रक्खीं चरणां दे कोल, मेरा वालिया। साइयां रक्खीं चरणां दे कोल, हारां वालिया। साइयां रक्खीं चरणां दे जय हो। ताड़ी मारिए। जय हो। श्री राधे। हरि हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनूं। मेरे जे पापी तैनूं लक्खां मिलदे, तेरे जेहा ना कोई मैनूं। जे मेरे विच ऐब न होंदे, तूं बख्शेगा किन्नूं। जे मेरे विच ऐब न होंदे, तूं बख्शेगा नी कोल मेहरां वालेआ। साइयां। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਕਾਂ। ਉੱਚੇ ਟਿੱਲੇ ਚੜ੍ਹ ਚੜ੍ਹ ਵੇਖਾਂ, ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜਾ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਵਾਲਾ, ਬਿਤ ਬਿਤ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਦਰਦ ਵਿਛੋੜਾ ਮੈਨੂੰ ਸਤਿਗੁਰੂ ਵਾਲਾ, ਬਿਤ ਬਿਤ ਅੱਖੀਆਂ ਝਾਕਾਂ। ਓ ਰੋ ਰੋ ਮਾਰਾਂ ਆਕਾਂ, ਰੱਖਿਆ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਹਾਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ, ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ ਮਿਹਰਾਂ ਵਾਲਿਆ। ਸਾਈਆਂ ਰੱਖੀਂ ਚਰਨਾਂ ਦੇ ਕੋਲ। बोलो शंकर भगवान की जय। दुर्योधन ने विदुर गी धक्के मारियै घरा कड्ढी ओड़ेआ। आखन लगा, "तेरे घर भगवान गया ना, अज्ज दे बाद च तेरी पेंशन भी बंद।" जिसको मैं अपना बनाता हूं, उससे मैं सब कुछ छीन लेता हूं। तुगी पेंशन भी दिंदा हा जेह्ड़ा, मैं ओह् भी बंद करी ओड़ी। दिक्खने आं तू कुत्थों रुट्टी खन्ना। ते रुट्टी महाराज जी कोई कुसै गी कोई देआ, रुट्टी सारें गी मुरली आह्ला देआ। उस्सा समें जि'यां बेचारे गी मारी कुट्टियै ड्योढ़ी दे बाहर सुट्टी ओड़ेआ, विदुर वापस आई गे। जिसलै घर आए ते केह् दिखदे नजारा, अग्गें भगवान छिलके खा दे ते गुठलियां ढेर लग्गी गेदा खा दा। विदुर रानी छिल्ली छिल्ली देआ दी, कोई होश नेईं, चाऽ इन्ना कि मेरे रब्ब आए दा ऐ। छिलके दिंदी जा दी ते गुठलियां बाहर सुट्टदी जा दी। जिसलै विदुर आया ना ते दिक्खेआ ते छिलके भगवान देआ, छिलके भगवान देआ दी। जिसलै आखेआ छिलके खला दी, भगवान ने आखेआ, "विदुर, तू सारा स्वाद फिक्का करी ओड़ेआ मड़ा, बड़ा मजा आवा दा।" कन्नै कन्नै बेचारी अपने दुख सना दी ही, कन्नै कन्नै छिलके खला दी ही, पर तू सारा स्वाद खत्म करी ओड़ेआ। भगवान आखा दे, "विदुर, मैं तेरे घर आए दा ते तू कुत्थै उठी गेदा हा?" बेचारा चोरी चोरी गेदा हा आटा लैन। भगवान आखा दे, "मैं तेरे आए दा ते तू कुत्थै उठी गेदा?" रोई पेआ बेचारा, अक्खें च अत्थरू बगी पे। भगवान आखा दे, "की रोआ दा?" आखा दा, "प्रभु, अग्गें द'ऊं रुट्टियें दा आटा पेंशन लभदी ही। प्रभु, जिसलै तुस मेरे घर आए ते मेरे कुछ भी भोग लाने वास्ते नहीं आए।" सरोवर ना, ओह् मान सरोवर। ओह् विष्णु दे अत्थरुएं कन्नै बने दा। उस मान सरोवर विचों गै सरजू नदी प्रकट होई। सरजू नदी गुरु वशिष्ठ ने लेआंदी। गुरु वशिष्ठ जेह्ड़े, एह् सूरज वंश दे परोह्त। जिसलै गुरु वशिष्ठ गी विधाता ब्रह्मा ने आखेआ कि तू सूरज वंश दा परोह्त बन, आखन लगा, "मी निं बनना। परोह्त कर्म नीच होंदा, मी निं बनना।" उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "परोह्ता दा कम्म होंदा दान लैना, ते परोह्त बनियै दान लेई लेई, लेई लेई, लेई लेई, इक दिन बंदा देना गै भुल्ली जंदा। ते जेह्ड़ा दान लै ते देवे नेईं, ओह् नरकां गी जंदा। जेह्ड़ा दान निं दिंदा, ओह् गरीब होई जंदा।" एह् सुन लैओ, जेह्ड़ा दान नेईं करदा, ओह् गरीब होई जंदा। शिव पुराण दे विच गल्ल लिखी दी, शिव पुराण च, शिव पुराण च आखे दा कि इक ओह् लोक होंदे जेह्ड़े पुन्न करियै ते स्वर्ग आई जंदे, इक ओह् लोक होंदे जेह्ड़े पाप करियै ते नरक आई जंदे। स्वर्ग विच जंदे, जिसलै स्वर्ग विच जाइयै उं'दे पुन्न खत्म होई जंदे ते फिर ओह् इस धरती पर जन्म लैंदे। ते जेह्ड़े पाप करियै नरका गी जंदे, ओह् पापें दी सजा भोगियै ते फिर इत्थै जन्म लैंदे। शिव पुराण च दस्से दा, पर उं'दे लक्षण दस्से दे शिव पुराण च कि जेह्ड़े स्वर्ग विच लोक इत्थै आए दे होंदे, ओह् केह्ड़े होंदे, ते जेह्ड़े नरक विच इत्थै लोक आए दे होंदे, ओह् केह्ड़े होंदे। शिव पुराण ने आखे दा कि जेह्ड़ा बंदा नरक विच इत्थै जन्म जिन्न लेदा होवे, ओह् दोखी बड़ा होंदा। सुन लैओ पैह्ले तुम, क्योंकि गंदगी च आए दा ना, इत्थै भी उसी गंद पसंद ऐ। जेह्ड़ा नरक विच बंदा इत्थै जन्म लेदा, पैह्ली गल्ल कि ओह् दोखी बड़ा होना, जने खने दा दुख करदा, सड़दा पुंदा रौह्ना। दूआ लक्षण ओह्दे च एह् होंदा, जेह्ड़ा नरक च आए दा होवे, ओह् दान निं करदा। जेह्ड़ा दान करा दा, उसी रोकदा, उसी मना करदा। समझ लैना, एह् बी मनुक्ख नरक च आए दा। इक दान करना निं, जेह्ड़ा करा दा, उसी रोकना। तुस निं कुतै दान करदे, कुसै गी रोकेओ, काने होइयै आई जागे दूई बारी। जेह्ड़ा दान दिंदे कुसै गी रोकदा, ओह् इक अक्खा आह्ला होई जंदा। जे कोई करा दा ते उसी करन देना, एह् गल्ल आखनी, "भगवान मिगी बी देआं ते में बी करां।" क्योंकि दान करने आह्ला बंदा कदें गरीब होई गै निं सकदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा दान नेईं करदा। में निं आखा दा, मेरे पैह्ले संत आखियै, "चिड़िया चोंच भर ले गई, नदी ना घट्यो नीर, दान दिए धन ना घटे, कह गे दास कबीर।" थोड़ा थोड़ा करदे रौह्ना। जेह्ड़ा जोड़ी ऐ, ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ऐ, ओह् लेई ऐ। जेह्ड़ा नरक विचों आए दा होंदा, त्रीया लक्षण ओह्दे च केह् होंदा कि ओह् गंदा मंदा रौंह्दा, कपड़े मैले कचैले, न्हौना नेईं, बुरश नेईं करना, बगैर न्हाते गै रद्द सुट्टी लैना, बेपत्ता। वैसे बी बेपत्त दा स्वाद बड़ा होंदा। एह् समझी लैना मनुक्ख नरका चों आए दा, क्योंकि इसी गंद पसंद ऐ। गंदे कपड़े पाई रक्खने, गंदे मुंदे बनी रौह्ना, शरीर चों मुश्क औनी, एह् नरक चों आए दे लोक होंदे। चौथा लक्षण ओह्दे च केह् होंदा कि ओह्दे घर बी दलिद्दरता पेई दी रौंह्दी, कोई बारी नेईं मारनी, जूठे भांडे पेदे रौह्ने। महाराज जी, जूठे भांडे राती दे जिस घर पेदे होन, उस घरा च लक्ष्मी नाराज होइयै चली जंदी ते दलिद्दरता दा बास होंदा। जेह्ड़ा नरक च बंदा आए दा होवे, जूठे भांडे पेदे रौंह्दे, खिंदां फट्टी दियां, बिस्तरें च मुश्क आवा दी, 11-11 बजे से दा खराड़े मारा दा रौह्ना। एह् नरक च लोक आए दे। बारी मारनी ऐ, में शिव पुराण आखा दा। बिस्तरें च मुश्क औंदी उं'दे च, घर दलिद्दर पेदा रौंह्दा, समझ लैना गंदगी च आए दा इत्थै, उसी गंदगी पसंद। एह् नरक च आने दे लोकें दी नशानी। ते लोक अजकल इन्ने चलाक होई गेदे महाराज, दिखदे कि शास्त्री महाराज आवा दा, फटोफट हेठ मुश्क आह्ले ते खिंदां दे उप्पर नमीं चादर सुट्टी ओड़दी। में बड़ी जगह दिक्खेआ, दिखदे कि गुरु जी शास्त्री आई गेआ घर, हेठ मुश्क, उप्पर ऐन नमीं चादर करी, ते में बी चादर चुक्कियै हेठ दिक्खना होंदा। ते इ'नें पाए दा केह् ऐ? इन्ने चलाकड़े लोक न। हून चादरा कन्नै मुश्क थोड़े घटोनी ऐ, मुश्क ते औंदी गै रौह्नी ऐ। इक दिन में कुसै दे घर सरैह्ने दा गलाफ तुआरियै दिक्खेआ ते हेठ सरैह्ना काला स्याह्, उप्पर गलाफ चाढ़े। तो तां केह् दस्सां, तो एह् लोक नरक च आए दे न। आई समझ? दान नेईं करना, दुख करना, दान देने आह्ले गी रोकना, सत्संग नेईं जाना, जेह्ड़ा सत्संग जा दा ओह्दी गली च बेहियै निंदेआ करनी, एह् नरक च लोक आए दे न। गंदे मुंदे बनी रौह्ना, घर च दलिद्दर पेदे रौह्ना, एह् नरक च आए दे होंदे। ते जेह्ड़े सुर्गा च आए दे न, उ'नें लोकें दी केह् नशानी ऐ, ओह् बी दस्सी दी कि जेह्ड़े स्वर्ग च लोक आए दे होंदे न, ओह् दान करदे, सत्संग जंदे, तीर्थ करदे, कादसी मोकदे, पुन्नेआ मोकदे, ओह् अच्छे कम्म करदे रौंह्दे। उं'दे कोल टैम निं होंदा कुसै दी निंदेआ करने दा। घरा च उं'दी गंदगी दे बिच उ'नेंगी घबराहट औंदी। साफ सुथरे धोते दे कपड़े रोज पाङन, साफ सुथरे बनी रौह्ङन, साफ सुथरा अपना घर रखङन। घर च गंदगी उ'नेंगी पसंद गै निं होंदी। समझ लैना, अच्छी जगह दा आए दे न, उ'नेंगी इत्थै बी अच्छी जगह पसंद ऐ। साफ जगह दा आए दे होंदे ना स्वर्ग च, इत्थै बी उं'दा मन घबरांदा गंदी जगह च। हून तुसें दिक्खी लैना कि अस कुत्थूं आए दे आं, चैक करी लैना अपने आप गी। में दस्सी ओड़ेआ, मीटर लाना ते चैक करना। ते जे तुस बी इ'यै लेह् दलिद्दरी बने दे ओ, ते फिर थुआड़ा बी कम्म ऐ कि नरक च आए दे। तां में सना दा हा, भागवत कथा सुनान वालेआ वे चेता आंदा जदों तेरा। शामां शामां अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे चेता आंदा जदों तेरा। शामां शामां अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। शामां शामां अखियां चों नीर वगदा वे दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे चेता आंदा जदों तेरा। हरि बोल। हरि बोल। जात नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जद तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ, वे चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हारां वाला पालकी ते चढ़ के। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। पुछदे न गीता भगवत जी दे वरके। कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया बोरी वाला पालकी ते चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। गल्ल सनांदे हे, मिगी चेता आई, संत श्री द्वारकानाथ शास्त्री महाराज। इक बारी उ'नें गल्ल सनाई ही कि इक बारी इक साइड दा भूंड उड़दा आवा दा। भूंड जानदे ओ? काला काला होंदा जेह्ड़ा गोहे दे सरगाड़ा च रौंह्दा, बड़ी सुंकर होंदी ओह्। ते इक साइड दा मधुमक्खी उड़दी आवा दी। ते महाराज ने गल्ल सनाई, मधुमक्खी इस पासे दा आवा दी ही ते भूंड अग्गूं दा आवा दा। पैह्ले ते तुसेंगी पता होवे कि मक्खी दा ते भूंडा दा, फिर समझ औंदी। भूंड दिक्खे दा? काला जेहा होंदा ते बड़ा इ'यां सुंकर जेही पांदा, ज्यादा गोहे आह्ली जगह होंदा। महाराज ने सनाई ही गल्ल। इक पासे दा मधुमक्खी आवा दी ही ते इक पासे दा भूंड उड़दा आवा दा। दौनें दी टक्कर होई। जिसलै मधुमक्खी दी ते भूंडा दी टक्कर होई, भूंडा च सुंकर बड़ी होंदी, पर बिच कक्ख निं होंदा, फोका होंदा। जि'यां में इक बारी शैह्र जम्मू सत्संग करा दा हा, ते ग्राईं लोक ते फिर थोह्ड़े तगड़े होंदे, जम्मू तगड़े मुट्टे बड़े होंदे, पर बिच्चा फोके होंदे। ते जिसलै में भजन गाया दिल दा मैह्रम, ते जनानियां नच्चन लगियां। इक जनानी गी धक्का बज्जा, सारियां गै डिग्गी पेइयां। कौन ठुआले उ'नेंगी? सब फूकी आंदा। नच्चने गी ते मन करा दा, पर बिच कक्ख निं। तो में सना दा हा कि भूंड तकड़ा होंदा, पर होंदा फोका। मधुमक्खी कन्नै टक्कर बज्जी, भूंड बेहोश होइयै ते डिग्गी पेई। महाराज सनांदे, जिसलै भूंड बेहोश होई गेआ, मधुमक्खी ने सोचेआ, "मेरे कन्नै टक्कर लग्गी ऐ, चलो हून में इसी कोई पानी पलैनी ऐ ते ओह् समझो।" मधुमक्खी ने उसी पानी पलाया, पक्खी पुक्खी झोली, भूंडा गी होश आई। जिसलै भूंड गी होश आई ते आखन लगा, "में बदला लैना ऐ।" मधुमक्खी आखन लगी, "बदले च कक्ख निं रक्खे दा। जेह्ड़ा मजा प्रेम दी जिंदगी च ऐ, ओह् मजा दुश्मनी च, बदले च नेईं।" पर आखा दा, "नेईं, में बदला लैना।" मधुमक्खी ने फिर समझाया, भूंड मन्नी। मधुमक्खी आखन लगी, "बदला केह् करना, चल अस दो जने मित्तर बनी जाचै। मित्तर बनने च मजा।" चलो जी, भूंडा दी ते मधुमक्खी दी दोस्ती पेई, मित्तर होई गे। हून जिसलै मित्तर बनी जाओ ते फिर इक दूए दे घर आओ जाओ ते मित्तराचारी पक्की होई जंदी। ते जे आना जाना बंद होई जाए ते फिर कच्ची रौंह्दी। मधुमक्खी आखन लगी, "भूंडा, हून अस दोए मित्तर बनी गे आं। हून फर्ज ऐ कि तूं मेरे घर औना ते में तेरे घर औना।" आखन लगा, "ठीक ऐ, पर एह् ऐ कि तूं अपना परिचे दे कि कुत्थै रौह्ना, ते में बी अपना परिचे दिन्नी आं कुत्थै रौह्ना। पैह्ले ते एड्रेस देने पौंदे।" ते पैह्ले पैह्ले केह् होंदा हा कि जेह्ड़े लंबड़ होंदे हे, लंबड़ें दियां बड़ियां बड्डियां हवेलियां, मेहियां होंदियां। जिसलै मती डेरी होनी ते ओह् लंबड़े दा घर होना। ते मधुमक्खी ने पुच्छेआ, "भूंडा, तूं कुत्थै रौह्ना?" आखन लगा, "लंबड़े दे गोहे च।" लंबड़े बड़ा बड्डा गोहे दा ढेर लाए दा। "मी लंबड़े दे गोहे च रौह्ना, क्योंकि भूंड ते गोहे च गै रौंह्दा, भूं, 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 भूं करदा रौंह्दा।" ते मधुमक्खी पुच्छेआ, "तूं कुत्थै रौह्नी ऐ?" आखन लगा, "मी राजे दे बागा च रौह्नी आं।" मधुमक्खी ने ते उत्थै रौह्ना जित्थै सोह्ने सोह्ने फुल्ल खिड़े दे होन। ते भूंड आखन लगा, "पैह्ले तूं मेरे घर गै चल, एह् हा लंबड़े दा गोहा।" मधुमक्खी ने सोचेआ कि बेचारा गोहे च रेही रेही एह्दी बुद्धि भ्रिश्ट होई गेई, ते जे मी एह्दे कन्नै गेई ना ते मेरी बी होई जानी। महाराज ने बड़ी सुंदर कथा सनाई, शास्त्री महाराज ने सनाई दी कथा ऐ, बलोतरे चक्क सनाई ही। मधुमक्खी स्यानी ही, समझदार, उन्नै सोचेआ जे में भूंडा कन्नै लंबड़े दे गोहे च गेई ते मेरी बी बुद्धि भ्रिश्ट होई जानी। गोहे बिच रौह्ने आह्ले दी किन्नी कर अकल होग। ते की निं में इसी राजे दे बागा च लेई जां?" आखन लगी, "पैह्ले तू मेरे घर चल।" चलो जी, अग्गे अग्गे मधुमक्खी चली पेई, पिच्छे पिच्छे भूंड महाराज चली पे। उड़दे उड़दे जाई बड़े राजे दे बागा च। मधुमक्खी राजे दे बागा च रौंह्दी। बड़ा सोह्ना एड्डा बड़ा फुल्ल खिड़े दा। मधुमक्खी ने आखेआ, "मित्तर, तू इस फुल्ला पर विश्राम कर ते में तेरे लेई कोई खाने पीने दा बंदोबस्त करना। कोई समोसे लेआननी आं, कोई मोमो बगैरा।" ओह् फुल्ला पर बेही गेआ भूंड, खुशबू आई फुल्ले दी, भूंडा गी नींदर पेई। पैह्ली बारी फुल्ले खुशबू च बैठा, नेईं ते सारी उम्र गोहे च गै भूं भूं करदा। अज्ज पैह्ली बारी अच्छी जगह गेआ। एह् मी निं सना, महाराज दी सनाई दी गल्ल सना। जिसलै ओह् भूंड फुल्ला पर बैठा ते सलोई गेआ ओह्दे कोल। खुशबू आवा दी ही फुल्लें दी। मधुमक्खी कुतै शैह्द लैन गेई पई, इसी खलानी आं। हून घर कोई परौह्ना आई जाए ते हट्टी जाने पौंदा लैन कुछ। ते महाराज जी, जिस मौके उद्धरा आई गेआ राजे दा माली, ते राजे दे माली ने उ'ऐ केह्ड़ा फुल्ल खोह्ता जेह्दे पर भूंड महाराज बैठे दे हे, क्योंकि राजा पूजा करदा हा स्वामी शिव जी महाराज। ते माली ने बड्डे बड्डे फुल्ल त्रोड़े, भूंड महाराज बी माली लेई गेआ, भूंडा गी जाग गै निं आई। जिसलै राजे कोल फुल्ल पुज्जा ते राजे ने उ'ऐ भूंडा आह्ला फुल्ल जेह्ड़ा भगवान शंकर दे चढ़ाई ओड़ेआ। अज्ज ओह् भूंड जिन्न लंबड़े दे गोहे च मरना हा, अज्ज शिव जी दे मंदर पुज्जी गेआ। संग कोह्दा कीता? मधुमक्खी दा। कोह्दा कीता? मधुमक्खी दा। मंदर इ'यां थोड़े जान होंदा महाराज जी, मंदर जाने लेई पुन्न चाहिदे होंदे। मते लोक आखदे, "मेरा मंदर जाने गी दिल निं करदा।" पापिया, तुगी भगवान मंदर औन गै निं दिंदा। भगवान गी पता कि इ'नें ठियानी चाढ़नी ऐ ते 100 इ'नें डिमांडां रक्खनियां, ओह् औन गै निं दिंदा। मंदर जाना पेआ, टन्न कीती मारना, भई अगला जेह्ड़ा बैठे दा होवे, ओह्दी बी समाधि टुट्टी जाए। इन्नी घैंटी दी आवाज निं, जिन्नी रपेआ सुट्टने दी आवाज औंदी। उस्सा समें महाराज जी भूंड शिव जी दे मंदर पुज्जी, शंकर भगवान दे मंदर। उत्थूं दा सारा स्वामी पुजारी ने सारे फुल्ल कट्ठे कीते ते जेह्ड़ी पूजा कीती दी ओह् फुल्ल फिर परवाने हे, सारे फुल्ल कट्ठे कीते ते भूंड महाराज होर गंगा पुज्जी। अज्ज भूंड गंगा दी सैर करा दा। गंगा इ'यां पुज्जन होंदा? गंगा जाने लेई बी बड़े पुन्ने दी लोड़ होंदी। गंगा भगवान दा चरणामृत ऐ। मधुमक्खी दा संग कीता भूंडा ने। ओह् भूंड जिन्न गोहे च मरना हा, अज्ज मधुमक्खी दा संग करियै मंदर बी पुज्जी गेआ ते गंगा मैया दे बी पुज्जी। जिसलै मधुमक्खी आई शैह्द लेइयै, दिक्खा दी कि भूंड महाराज कुद्धर न ते भूंड निं लब्भन। मधुमक्खी ने सोचेआ, "भला कम्म होआ, मित्तर बुलाया हा, गेआ कुद्धर?" मधुमक्खी सोचन लगी, माली ने फुल्ल लेता। मधुमक्खी मंदर गेई, मंदरा पता लग्गा कि फुल्ल परवाही ओड़ेआ गंगा। मधुमक्खी गंगा चली गेई। मधुमक्खी जिसलै गंगा गेई ते भूंड महाराज फुल्ला पर बैठे दे ते गंगा दियें लैह्रें च झूटा लै दे। मधुमक्खी ने आखेआ, "मित्तर, मी तेरे लेई खाने लेई कुछ लेआंदा ते तू इत्थै आई गेआ।" आखन लगा, "मधुमक्खी, जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग पुज्जी गेआ। ओह् तेरी किरपा कन्नै मैं गंगा पुज्जा। जेह्ड़ा गंगा पुज्जी गेआ, ओह् स्वर्ग गेआ। तेरा संग कीता मी ते गंगा पुज्जा ते मंदर पुज्जा। जे तू मेरा संग करदी ते दोए गोहे च मरी जाने।" इस करियै संग ओह्दा करो जेह्ड़ा तुसेंगी, महाराज आखदे हे, ओह्दी संगत करो जेह्ड़ा तुसेंगी खिच्चियै कुतै सत्संग लेई जाए। ओह्दा संग निं करो जेह्ड़ा तुसेंगी खिच्चियै भैड़ी जगह लेई जाए, गंदे नशे करवान लेई पवे। ओह्दा संग छोड़ी ओड़ो, भगवान दा संग करो। भगवान दा संग करने कन्नै लोक बी बनग ते परलोक बी बनग साढ़ा। लोक बी बनी जाग, परलोक बी बनी जाग। ओह्दा संग करने कन्नै भगवान दा संग करना। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। कुछ सुन के अपनी सुना, वालड़िया। कुछ सुन के अपनी सुना। सतसंग आवां, रोज मैं तेरे सतसंग आवां। रोज मैं तैनू याद करावां, रोज मैं तैनू याद करावां। टूटदे ना टूटदे ना रोज पलाऽ मुरली वालड़िया, टूटदे ना रोज पलाऽ मुरली वालड़िया। ओ किते साडी गली वल आ, वालड़िया। कुछ सुन ते अपनी सुना, बंसरी वालड़िया। जय हो, हरि बोल। हरि बोल, राधे। जय हो, हरि बोल। जय हो, हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, वांग सुदामा गल नाल ला के, वांग सुदामा गल नाल ला के। दिक्खो भाई, अर्जुन उप्पर मुरली आह्ले दी किरपा हा ते अर्जुन गी भगवान कोल बठांदा, बठांदा। थुआड़े उप्पर भी मुरली आह्ले दी किरपा, तुसें भी ओह् कोल बठाए दा, अपने अग्गे बठाए दा भागवत दे सामने। अर्जुन वांगू कोल बिठा के, अर्जुन वांगू कोल बिठा के, ओ वांग सुदामा गल नाल ला के, वांग सुदामा गल नाल ला के, सानू भी, सानू भी गल नाल ला मुरली वालड़िया। सानू भी गल नाल ला। रोज मैं कोठे तक जावां, रोज मैं कोठे तक उडावां, काग उडावां नाले औसियां पावां, काग उडावां नाले औसियां पावां। किते साडे वी, किते साडे वी कर फेरा पा मुरली वालड़िया। किते साडे वी कर फेरा पा, वालड़िया। किते सानू वी अपना बना मुरली वालड़िया। प्यार तेरे दी भुख बिछावां, प्यार तेरे दी भुख बिछावां, दे दर्शन दा सुख बिछावां, दर्शन दा सुख बिछावां। किते सानू वी, किते सानू वी अपना बना मुरली वालड़िया। किते सानू वी अपना बना वालड़िया। किते साडी गली वल आ बंसरी वालड़िया। तुझे बन के अपनी जना मुरली वालड़िया। बोलो शंकर भगवान। तो मैं सना दा हा, अयोध्या राम ने पैह्ले भेजी होंदी अपने लेई, लियांदी कु'न? राजे इक्खवाकु। सरजू भी राजे इक्खवाकु ने लियांदी। सरजू नदी दा जल पान करने कन्नै इंसान दे पाप खत्म होई जंदे। सरजू मैया दा स्नान करने कन्नै दलिद्दर खत्म होई जंदे। उस वंश विच इक राजा दलीप होए, सूरज वंश विच। राजा दलीप चक्रवर्ती राजा हा, सम्राट राजा हा। पर उस राजे दे घर औलाद नहीं है, संतान नहीं है। राजे दे घर जन्म लैने लेई पुन्न चाहिदे होंदे। एह् सूरजवंश दी कथा सना दा। राजा दुखी होई गेआ, पुत्तर कोई नहीं। इक दिन राजा दलीप गुरु वशिष्ठ कोल गे, आखन लगे, "गुरुदेव, मेरे घर पुत्तर नहीं, बाकी ते सारे सुख है न, पर औलाद नहीं है। केह्ड़ा पाप होई गेआ मेरे कोल, जेह्दा मेरे घर पुत्तर नहीं है? कोई पाप ते जरूर है।" तो गुरु वशिष्ठ ने अंतर ध्यान होइयै दिक्खेआ। जिसलै गुरु वशिष्ठ ने अंतर ध्यान होइयै दिक्खेआ, ते गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, तू पिछले जन्म च इक पाप कीते दा ऐ।" ओह् केह्? गौ माता दा अपराध कीते दा ऐ। उन्नै आखेआ, "महाराज, केह् अपराध कीते दा?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, इक बारी तू स्वर्ग च गेआ हा, ते सारे देवता बैठे दे हे, उत्थे कामधेनु गौ भी बैठी दी ही। कामधेनु गौ, कामधेनु गौ स्वर्ग च। जिसलै तू स्वर्ग विच गेआ, सारे देवतें गी नमस्कार कीती, सारे देवतें गी प्रणाम कीता, पर तू गौ माता गी प्रणाम नहीं कीता। तू गौ माता गी प्रणाम नहीं कीता। ओह् गौ माता तेरे कन्नै नाराज होई गेदी, उन्न तुगी श्राप दित्ते दा, इस करियै तेरे घर पुत्तर नहीं है।" ते उन्नै आखेआ, "महाराज, फिर ओह्दा प्राश्चित?" उन्नै आखेआ, "ओह्दा प्राश्चित ऐ कि तू उस गवा दी बच्छी ऐ मेरे कोल, नंदनी गौ, तू इस गवा दी सेवा कर, जिसलै गौ माता तेरे उप्पर प्रसन्न होग ते तेरे घर पुत्तर होग।" राजा दलीप ने गुरु दी गौ 12 साल चारी, चक्रवर्ती राजा होई गेआ। राज मंत्रियें गी देई ओड़ेआ, आपूं रानी ते राजा गुरु दी गौ चारने वास्ते आए। गुरु दियां गवां चारनियां, चरवाल बनी। गौ कि'यां चारनी? जिसलै गौ चारन राजे ने जाना ते रानी ने पैह्ले उस गवा दी आरती करनी। आरती राजे ने गौ चारनी, चिर गौ चरदी रौह्नी, राजे ने खड़ोते दे रौह्ना। जिसलै गौ चरियै बेही जानी ते फिर राजे ने ओह्दे उप्परा मच्छर ते मक्खी डुआनी। सारी दिन गौ चारनी। राजा दाढ़ी चढ़ी गेई, फक्कड़ बनी गेआ, गवें दी सेवा करदा। में पैह्ले तुसें सनाया, गौ सेवा करने आह्ले दे घर संत पुत्तर पैदा होंदा जां भगवान आंदा। नंद बाबा ने गौ सेवा कीती, ओह्दे घर भगवान आए। राजे दलीप ने गौ सेवा कीती, ओह्दे घर रघु जैसे संत पुत्तर आए। महाराज जी, 12 साल गौ सेवा कीती पूरी ईमानदारी कन्नै राजे। बड़ी बड्डी गल्ल ऐ, इक राजे उप्परा चरवाल बनना, अपनी मैं गी मारना, एह् बड़ा मुश्कल ऐ महाराज। अपने अहंकार गी मारना, एड्डा बड्डा राजा ते गवां चारा दा। अपने अहंकार गी जिन्न मारी ओड़ेआ, उन्न रब पाई ओड़ेआ। एह् नहीं मरदा साढ़े कोल। राजा दलीप 12 साल गुरु दी गौ चारा दा हा। इक दिन परीक्षा होई राजे दी। केह् परीक्षा होई? गौ माता ने परीक्षा लेई, भला राजा सच्चे मना कन्नै मेरी सेवा करा दा ऐ। गौ माता ने अपने संकल्प कन्नै इक शेर बनाई ओड़ेआ। उस शेरा ने, गौ चरदी चरदी जंगल च गई, उस शेरा ने गौ फड़ ली। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप सवार दिਓ। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप सवार दिਓ। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लगा दिਓ। हत्थ दे के किश्ती नूं खुशहाली, जेह्ड़ा चरनां च लग जांदा। ओह्दा जीना खुशहाली, जेह्ड़ा चरनां च लग जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां। कुछ अटकेआ निं जांदा, लड़ फड़ेआ तेरा नाता, हुन छड्डेआ निं जांदा। लड़ फड़ेआ तेरा नाता, हुन छड्डेआ निं जांदा। हरि बोल। हरि बोल। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप सवार दिओ। बिगड़ी तकदीरां नूं तुसीं आप सवार दिओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लंघांदे ओ। हत्थ दे के किश्ती नूं तुसीं पार लंघांदे ओ। जीना खुशहाली, जेह्ड़ा चरनां च लग जांदा। ओह्दा जीना खुशहाली, जेह्ड़ा चरनां च लग जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां। जे लड़ तेरा दाता, छड्डेआ निं जांदा। फड़ेआ तेरा नाता, हुन छड्डेआ निं जांदा। तस्वीर तेरी दाता, मेरे मन विच बस गई है। तस्वीर तेरी दाता, मेरे मन विच बस गई है। हम कद भी नहीं हो सकदे, रोम रोम विच बस गई। हम कद भी नहीं हो सकदे, रोम रोम विच बस गई। तुसीं आप ते बसदे ओ, हुन कड्ढेआ नहीं जांदा। तुसीं आप ते बसदे ओ, हुन कड्ढेआ नहीं जांदा। तेरे दर ते आ गेइयां, तेरे दर ते आ गेइयां। जे अड्डेआ ना जांदा, लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं जांदा। लड़ फड़ेआ तेरा दाता, हुन छड्डेआ नहीं जांदा। ताली की सेवा करते बड़े बाप से जय हो। एह् जाम मोहब्बत दा जेह्ड़ा इक बार पी लैंदा। एह् जाम मोहब्बत दा जेह्ड़ा इक बार पी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी नेईं लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। मिट जांदे दुख सारे, तेरी रजा विच जी लैंदा। एह् मस्ती उतरदी नेईं, नशा चढ़ के उतर जांदा। एह् मस्ती उतरदी नेईं, नशा चढ़ के उतर जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। बेअगम हो जांदा, लड़ फड़िया तेरा दाता, छड्डिया नेईं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, छड्डिया नेईं ओ जांदा। प्रेम दा सौदा ए, सिर धड़ दी बाजी ए। प्रेम दा सौदा ए, सिर धड़ दी बाजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ए। कोई माने ना माने, मेरा सतगुर राजी ए। दा किस्सा है, हुण दस्सेआ नेईं ओ जांदा। एह् प्रेम दा किस्सा ए, हुण दस्सेआ नेईं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। छड्डिया नेईं ओ जांदा, लड़ फड़िया तेरा दाता, छड्डिया नेईं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, छड्डिया नेईं ओ जांदा। लड़ फड़िया तेरा दाता, छड्डिया नेईं ओ जांदा। तेरे दर ते आ गई आं, तेरे दर ते आ गई आं। छड्डिया नेईं ओ जांदा, लड़ फड़िया तेरा दाता, छड्डिया नेईं ओ जांदा। तेरा दाता, हुण छड्डिया नेईं ओ जांदा। बोलो शंकर भगवान की जय। तो महाराज जी, उस दलीप दे घर गऊ सेवा करिए ऐसा पुत्र जम्मेआ रघु। रघु ऐसा राजा हा जिन्ने सब कुछ ब्राह्मणें गी दान करी दित्ता। दिक्खो सूरजवंशी राजे कैसे। महाराज जी, रसोई दे भांडे भी दान करी ओड़े। राजे रघु ने रसोई दे भांडे भी दान करी ओड़े ब्राह्मणें गी। चक्रवर्ती राजा, सब कुछ दान करी ओड़ेआ, आपूं ठीकरे विच रुट्टी खंदा। अज्ज कथां होंदियां न महाराज जी, जिन्हें कुछ कीते दा ऐ। ठीकरे विच रुट्टी खंदा हा, बीबरे च। सब कुछ दान करी बैठे। ते राजा कौन ऐ? चक्रवर्ती राजा। तां गै रघु दा नां चला दा। राम गी कोई पुछदा हा, "तू कौन ऐ?" ते आखदा, "रघुनंदन।" ते रघु कौन ऐ? राम जी दा पड़दादा। तां गै इस वंश विच भगवान आए हे। खानदानी घर भगवान आए। खानदान बड़ी बड्डी चीज होंदी महाराज। उस्सा समें जिसलै राजा रघु बीबरे च, ठीकरे च रुट्टी खा दा हा, इक ब्राह्मण आया। राजे कोलू कुछ मंगन आया। ओह् ब्राह्मण कौन हा? उस ब्राह्मण ने गुरु कोलू विद्या पढ़ी दी, 14 विद्या पढ़ियां गुरुकुल दे विच। ते आखन लगा, "गुरु जी, मैं थुआड़े कोलू 14 विद्या पढ़ियां न, हुन मैं तुसेंगी दक्षिणा केह् देआं? जे दक्षिणा नहीं दिन्ना ते मेरे कोल फल नहीं रौंह्दा।" मैं पैह्ले भी सनाया कि फल दक्षिणा दा पुत्तर ऐ। फल उसलै मिलदा ऐ जिसलै अस दक्षिणा देचै। दक्षिणा भगवान दी पत्नी, जिनें जग्गें च दक्षिणा नहीं होंदी, ओह् जग्ग तमोगुणी जग्ग होंदे। ओह् ग्रां दा जजमान तां भट्ठा बाली। उस्सा समें ब्राह्मण आखन लगा, "गुरु जी, मैं केह् दक्षिणा देआं तुसें?" ते गुरु ने आखेआ, "मैं ब्राह्मण आं, मैं दक्षिणा लेई थोड़े पढ़ाना, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना। ब्राह्मण ने होर करना केह् ऐ? मैं दक्षिणा लेई नहीं पढ़ा दा, मैं ब्राह्मण आं।" उन्नै आखेआ, "गुरु जी, तुस ते ब्राह्मण पढ़ा दे ओ, पर मैं बी दक्षिणा देनी, शिष्य दा बी धर्म ऐ दक्षिणा देना, मैं केह् दक्षिणा देआं कि मेरी विद्या सफल होई जाए?" ते गुरु कोलू खोइयै, "जा बच्चू, जे तू जरूरी दक्षिणा देनी ऐ, तुगी मैं 14 विद्यां पढ़ाइयां न, 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां लेई, 14 करोड़ सुन्ने दियां मोहरां।" ओह् शिष्य सोचन लगा, "कुत्थै जां, कोह्दे कोलू मंगां?" पता लग्गा राजा रघु दानी ऐ, ओह् साधु ब्राह्मण गी घरा खाली नहीं जान दिंदा। ओह् ब्राह्मण राजे रघु दे घर आई गेआ, 14 करोड़ सुन्ने दी मोहर लैन, गुरु दी दक्षिणा देनी। ते अग्गें राजा रघु ठीकरे च रुट्टी खा दा, रसोई दे भांडे भी दान करी बैठे दा, सब कुछ दान करी बैठे। इ'यै ले ते सूरजवंशी राजे हे। तां राम दे घर आया हा महाराज जी, ठीकरे च रुट्टी खा दा हा। जिसलै ओह् ब्राह्मण आया, दिक्खेआ जेह्दे कोलू मी दान लैन आया, ओह् ते अग्गें ठीकरे च रुट्टी खा दा, इन्न मिगी केह् दान देना? ओह् ब्राह्मण वापस होई गेआ। राजे रघु गी पता लग्गा कि कोई ब्राह्मण बूहे चों चली गेआ नाराज होई, ते जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी जाए, उस घरा दे पुन्न खत्म होई गे। राजा रघु दौड़ेआ उस ब्राह्मण दे पिच्छे। राजा रघु उस ब्राह्मण दे पिच्छे दौड़ेआ, आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, मेरे घरा खाली नहीं जाएओ। जिस घरा ब्राह्मण खाली चली जा, उस घरा, ओह् घर ते शमशान घाट ऐ।" घरा दी शोभा ते साधु ब्राह्मणें दे चरण पौने कन्नै ऐ। जिनें घरें च साधु ब्राह्मणें दी जूठ गै नहीं खिल्लरी, ओह् घर कैह्दा? घर उ'ऐ होंदा जित्थै साधु ब्राह्मण दी जूठ खिल्लरी। अरे, एह् कोई साधु ब्राह्मण भी आई गेआ ते घरै आखन, "महाराज, नुक्कां बाहर खोलो।" कुतै पोचा नहीं मारने पौंदा। नहीं, कोई भगवान दे भगत दे पैरें दी मिट्टी थुआड़े घर पौग, थुआड़े घरा दी तकदीर बदली जाग। तां लोक संतें दे चरण पवांदे, भागां आह्ली दे घर संत परोंदे। संत जेह्ड़े होंदे, एह् भगवान दे होंदे। कर्मां आह्ली दे घर संत परोंदे, भागां आह्ली दे घर संत परोंदे। संत जेह्ड़े घर परौह्ने औंदे, लीला लाई ओड़दे, मौजां बन्नी ओड़दे। ते दूए परौह्ने औङन, भामें जिन्ना मर्जी तुस पनीर खीर खलाओ, फिर बी थुआड़ी निंदेआ करियै जाङन। हैं? पनीरा बिच लून गै निं पाए दा। जिन्नी मर्जी शैल खलाओ तुस। ते संत औंदे लीला लाई। ते दिक्खो, थुआड़े ग्रां बिच साढ़े जे टुट्टे-भज्जे दे संत आए दे, किन्नी मौज बज्जी। अज्ज 4 दिन होई गे नी मौजां बज्जी दी। ब्हाने पिच्छे तुसें गी बी कुतै कड़ाह दा डूना लब्भी जा। मी गल्ल चेता आई इक। इक बारी दिल्ली इक मातमदारी होई, कोई रिश्तेदारी च, कोई बुड्ढी मरी गेई। अंत नच्चना पैंदा ए। भाई, हर जगह महाराज की सप्ताह कथा होती है, पूरी साल कथा होती रहती है। 2-3 दिन में कहीं बीच में गैप होते हैं, लेकिन सप्ताह लगातार चलते ही रहते हैं। नहीं तो यूट्यूब में देखना कभी महाराज जी के सत्संग कथा, सारी संगत खुश होती है और नाचती भी है। तो आप भी भगवान के घर आज हाजरी लगा लो सब लोग उठ के, अच्छा लगेगा, भगवान भी खुश होंगे। भगवान कहते हैं, "जो मेरे दरबार में नाचते हैं, उनका मैं 84 लाख योनियों में नाचना खत्म कर देता हूँ।" जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हरी बोल, जय हो। हरी बोल, हरी बोल। जय हो, सारे नचो। हरी बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, शाम पैंदा, नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा, द्वारे नच्चना पैंदा, सामने नच्चना पैंदा, सामने नच्चना पैंदा, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। हरी बोल। हरी बोल। जब आप मिलाए अखियां तों अथरू बग जांदे, जब आप मिलाए अखियां तों अथरू बग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे, लोकी कमली कमली आखन लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरी बोल, राधे। लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सही बोल, सही बात है। अज्ज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज्ज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लेई हार बनानी आं, अपने गुरां लेई हार बनानी आं। और हार पुआ के अज्ज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। जय हो। श्री राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। तो सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। इक गल्ल ऐ भाई, थुआड़े ग्रां दे विच ञ्याणा बड़ा ऐ। थुआड़े पिंडा दे ने जां बाह्रा दे ने? इन्ने